अस्सलाम वालेकुम। PCOS या पॉलीसिस्टिक ओवरी सिंड्रोम लड़कियों का या ख़वातीन का एक मसला है जिसके अंदर उनकी जो माहवारी है या मेंस्ट्रुएशन है वो बेकायदगी से आती है, इर्रेगुलर हो जाती है। आज की इस वीडियो में मैं आपको बताऊंगा कि अगर किसी लड़की को ये मसला हो तो उसके अंदर क्या अलामात आती हैं, और फिर हम ये देखेंगे कि आज के इस जदीद दौर में अगर किसी लड़की को, किसी खातून को ये मसला हो जाए तो इसको हल कैसे किया जाता है। एक नए ड्रग डिलीवरी सिस्टम का आपसे तारफ़ कराऊंगा जो आज से पहले ज़ेर इस्तेमाल नहीं था। ख़वातीन जानती हैं कि इस मसले को हल करने के लिए वो टैबलेट्स इस्तेमाल करती थी, सिरप्स इस्तेमाल करती थी मुख्तलिफ़ किस्म के, मगर आज मैं आपको एक नया तरीक़ा इलाज, एक नया रूट ऑफ ड्रग एडमिनिस्ट्रेशन बताऊंगा। तो शुरू में PCOS की मुख्तसरन अलामात का जिक्र करते हैं। तो ऐसी ख़वातीन भी होती हैं जिनको अक्सर पता ही नहीं चलता, कोई सिम्टम्स, कोई अलामात अपने अंदर महसूस नहीं हो रही होती, उनको नहीं पता होता कि उनकी ओवरीज के अंदर कोई प्रॉब्लम चल रहा है। देखें, सालाना एक सेहतमंद जवान खातून को साल में 12 बार साइकिल होता है, माहवारी होती है, यानी एस्टिमेटेड हर महीने एक साइकिल। तो मेडिकली ये देखा जाता है कि अगर किसी खातून को सालाना 8 से कम बार माहवारी हो तो उसको PCOS हो सकता है। इसकी बहुत सारी वजूहात हो सकती हैं। हो सकता है उनके मर्दाना हार्मोन्स बढ़े हुए हों, इंसुलिन रेजिस्टेंस चल रही हो, फॉलिकुलर डिसफंक्शन चल रहा हो, लड़की की डाइट में कोई मसला चल रहा हो, खुराक सही ना हो, हेल्दी डाइट ना हो, उसको स्ट्रेस चल रही हो। स्ट्रेस वैसे भी लड़कियां ज्यादा लेती हैं, ऊपर से अगर एक्सटर्नल या एनवायरमेंटल फैक्टर्स की वजह से उनको स्ट्रेस हो रहा हो, एग्जाम की वजह से या अज़दवाजी मामलात की वजह से, या किसी लड़की को ओवरीज के अंदर इन्फ्लेमेशन या सोजिश हो गई हो किसी वजह से, तो भी ओवरीज या बैज़ादानियां अपना प्रॉपर जो सेहतमंद फंक्शन है वो लूज कर बैठती हैं। उनकी मेंस्ट्रुएशन इर्रेगुलर हो सकती है और जिस्म में मर्दाना हार्मोन्स बढ़ने की वजह से बड़े अनवांटेड किस्म के साइंस उन पे नजर आते हैं। फिर तो जैसे बताया कि इनके एंड्रोजन्स या मर्दाना हार्मोन बढ़ जाते हैं, यानी चेहरे पर या इसके अलावा उनके चेस्ट पर, कमर पर अब बाल आने लगते हैं, और जैसे मर्दों के सर के बाल, स्कैल्प हेयर झड़ते हैं, ऐसे इन खवातीन के भी झड़ने लगते हैं, यानी गंजपन भी हो सकता है। पेट के अंदर पेल्विक एरिया में दर्द भी रह सकता है, तो चूंकि उनकी बैज़ादानियों में, ओवरीज के अंदर अब एग्स की बजाय, अंडों की बजाय छोटी छोटी सिस्ट्स बन रही हैं, इन्फ्लेमेशन हो रही होती है। और यही वजह है कि जब PCOS किसी लड़की को चल रहा हो तो उसके अंदर अंडे नहीं बन रहे होते। तो एब्डोमिनल अल्ट्रासाउंड के अंदर ये चेक हो जाता है कि क्या उनकी ओवरीज के अंदर कोई ऐसी सिस्ट वगैरह बन रही हैं या नहीं बन रही। किसी को अगर PCOS है और इसका इलाज नहीं कराते तो ये मुकम्मल बांझपन की तरफ भी किसी लड़की को ले जा सकता है। ऐसी लड़कियों का वजन बढ़ जाता है, वो बल्की हो जाती हैं, और वेट गेन करने की वजह क्या होती है? इंसुलिन रेजिस्टेंस। उनके जिस्म में बिल्कुल ऐसी कैफियत चल रही होती है जैसे टाइप 2 डायबिटीज में लोगों में होती है। उनको भूख ज्यादा लगती है, कोशिश के बावजूद वजन कम नहीं कर पाती है, और हर वक्त जिस्म में उनको थकावट रहती है। स्किन के ऊपर, खासकर गर्दन की क्रीजेस के ऊपर उनको डार्क पैचेस हो सकते हैं। इसके अलावा ये डार्क पैचेस ग्रोइन एरिया में और ब्रेस्ट के नीचे भी नजर आ सकते हैं। एकैंथोसिस निग्रिकेंस बोलते हैं। अगर आपको याद होगा, शुगर की अलामात पे मैंने एक वीलॉग किया था, उसके अंदर भी मैंने एकैंथोसिस निग्रिकेंस का जिक्र किया था कि ये शुगर की अलामत है। ये शुगर का भी एक बहुत मशहूर वार्निंग साइन है। तो चूंकि PCOS और शुगर दोनों में इंसुलिन रेजिस्टेंस चल रही होती है, तो इसलिए ये साइन दोनों तरह के लोगों में नजर आ सकता है। अच्छा, ऐसी खवातीन जिनको PCOS चल रहा हो उनको स्किन टैग्स भी ज्यादा निकल सकते हैं। इसकी और भी बहुत सारी वजूहात हैं, ये सिर्फ एक वजह नहीं है। बॉडी के अंदर और भी ऐसे हार्मोन्स हैं कि अगर वो बिगड़ जाएं तो स्किन टैग्स निकलते हैं। लड़कियों को एंग्जाइटी हो सकती है, डिप्रेशन हो सकती है, मूड स्विंग्स हो सकते हैं। जब भी किसी के हार्मोन्स का बैलेंस बिगड़ता है, चाहे वो मर्द हो या औरत हो, तो उनको डिप्रेशन होती है, एंग्जाइटी होती है। इस तरह जिन मर्दों का टेस्टोस्टेरोन कम हो जाता है, मर्दाना हार्मोन कम हो जाता है, उनको भी एंग्जाइटी और डिप्रेशन होती है, चिड़चिड़े होते हैं, बेजान से होते हैं। और ये कैफियत उस वक्त तक रहती हैं जब तक इनके हार्मोन्स ठीक नहीं हो जाते। जब हार्मोन ठीक हो जाते हैं तो ये डिप्रेशन, ये एंग्जाइटी खुद ब खुद ठीक भी हो जाती है। और वीडियो के इस हिस्से में हम डिस्कस करते हैं कि वो कौन सा एक जदीद तरीका है जिसके इस्तेमाल से अब खवातीन अपने हार्मोन्स को रेगुलेट कर सकती हैं, ऑप्टिमाइज कर सकती हैं। अब जरूरी नहीं है कि आप ट्रेडिशनल सिरप्स और टैबलेट्स वगैरह इस्तेमाल करते रहें। अब अपने जनाना हार्मोन्स को रेगुलेट करने के लिए, ठीक करने के लिए आप स्किन पैच का इस्तेमाल भी कर सकती हैं। अब आपके हार्मोन्स दुरुस्त करने के लिए भी स्किन पैच दस्तयाब है। तो न्यूट्रा पैच ने PCOS के लिए एक स्किन पैच बनाया। इस पैच के अंदर कुदरती अज्जा शामिल हैं, या आप अपनी स्किन के ऊपर लगाते हैं और वो स्किन के पार होते हुए
آپ کے خون کے اندر شامل ہو جاتے ہیں۔ اس ہارمون بیلنس سکن پیچ کے اندر موجود قدرتی اجزاء جب آپ کی سکن کے اوپر پیچ کی صورت میں لگائے جاتے ہیں تو یہ جلد کے نیچے موجود جو بلڈ سرکولیشن ہے اس کے اندر شامل ہو جاتے ہیں، آپ کی باڈی میں پھیل جاتے ہیں۔ تو اس ہارمونل سکن پیچ کے اندر جو اجزاء شامل ہیں ان کا تعارف کراتا ہوں۔ مایو انوسیٹول اینڈ ڈی کائرو انوسیٹول، یہ دونوں اجزاء انسولین سینسٹیوٹی کو امپروو کرتے ہیں، یعنی انسولین ریزسٹنس کو کم کرتے ہیں۔ تو آپ جانتے ہیں کہ پی سی او ایس میں انسولین ریزسٹنس بڑھی ہوئی ہے، انسولین اپنے ٹارگیٹس پہ اپنے کام پہ نہیں جا پا رہا۔ تو اگر ہم چاہتے ہیں کہ انسولین ریزسٹنس کو کم کیا جائے، اس کی سینسٹیوٹی کو بڑھایا جائے، تو یہ دو اجزاء اس کے لیے بہت مفید ہیں، کیونکہ اگر انسولین ریزسٹنس کو کم نہ کیا گیا تو لڑکی کے اندر مردانہ ہارمونز ایکٹیویٹ ہو جاتے ہیں، اس کے اندر مردانہ خصوصیات نمودار ہونے لگتی ہیں۔ عورت کی بیضہ دانیوں کے اندر، اووریز کے اندر انڈا بننے کی بجائے سسٹ بننے لگتی ہیں، اور یہی انسولین ریزسٹنس ہی ہوتی ہے جس کی وجہ سے موٹاپا بڑھتا ہے۔ تو یہ ہو گیا ان دو اجزاء کا رول۔ اب وائٹیکس کی بات کرتے ہیں۔ یہ دوسرا قدرتی جزو ہے، یہ پودا یونان، ترکی، اٹلی اور اسپین میں پایا جاتا ہے۔ تو اس کا اثر کیا ہوتا ہے؟ یہ دراصل پیچوٹری گلینڈ کو سٹیمولیٹ کرتا ہے کہ وہ اووریز کو پیغام بھیجے کہ وہ اپنے ہارمونز کو ریگولیٹ کر لے۔ یہ پرولیکٹن نامی ہارمون کو بھی کم کرتا ہے، اور یہ وہ ہارمون ہے جو کہ اووریز کے اندر انڈا بننے کے عمل کا دشمن ہے۔ اگر کوئی پرولیکٹن نامی ہارمون سے ناواقف ہے تو میں آپ کو بتاتا ہوں، جب کوئی خاتون اپنے بچے کو دودھ پلا رہی ہوتی ہے تو اس وقت اس کی مقدار بہت زیادہ ہائی ہوتی ہے، اور یہی وجہ ہوتی ہے کہ دودھ پلانے کے ایام میں پریگننسی نہیں ہوتی، کیونکہ پرولیکٹن ہائی ہے تو انڈا نہیں بن پاتا۔ اور یہی وجہ ہے کہ نرسنگ میں یا دودھ پلانے کے ایام میں اکثر خواتین میں پریگننسی نہیں ہو رہی ہوتی۔ تو یہ جڑی بوٹی پرولیکٹن نامی ہارمون کو بھی کم کرتی ہے، جس کی وجہ سے اوویولیشن یا انڈا بننے کا عمل شروع ہو جاتا ہے، تیز ہو جاتا ہے، اور اس طرح خاتون کنسیو کرنے میں بھی کامیاب ہو سکتی ہے۔ اچھا، تاریخی اعتبار سے قدیم وقتوں میں یہ پودا پی ایم ایس کی کیفیت کے لیے خواتین یوز کرتی تھی، پری مینسٹرل سنڈروم جس کو کہتے ہیں۔ ماہواری سے پہلے اکثر خواتین کو پیٹ میں شدید درد رہتا ہے، ان کی طبیعت میں بہت زیادہ ناسازی ہوتی ہے، تو اس میں بھی یہ زیادہ افیکٹو ہے۔ اس پیچ کے اندر زنک بھی شامل کیا گیا، یہ آکسیڈیٹو سٹریس کو کم کرتا ہے۔ اگر اووریز کے اندر، بیضہ دانیوں کے اندر کوئی انفلیمیشن چل رہی ہے تو وہ اس سے کم ہو جاتی ہے۔ تو خواتین اگر زنک کا استعمال کرتی ہیں تو ان کے اندر جو اینڈروجینک سمٹمز ہیں، چہرے پہ بال آنا وغیرہ، وہ کم ہو جاتے ہیں اس سے۔ ان کے اندر ایکنی، کیل مہاسے وغیرہ یہ بھی کم ہو سکتے ہیں۔ اس میں آخری ایک انگریڈینٹ کی بات کرتے ہیں جو کہ ہے میگنیزیم۔ یہ بھی جسم کے اندر انسولین ریزسٹنس کو کم کرتا ہے، کورٹیسول کو کم کرتا ہے جو کہ سٹریس ہارمون ہے، یعنی یہ سٹریس بھی باڈی سے ہٹا دیتا ہے۔ تو جیسے ذکر ہوا، پاکستان کے اندر یہ پیچز نیوٹرا پیچ نے بنائے ہیں۔ دیکھنے سننے کا بہت شکریہ، دوبارہ ملتے ہیں، فی امان اللہ۔